ले, चा पी लो। ले आई के बना के? ले आई बना के। फिर आज तो बढ़िया कोन दिखदी, काम करदी, के बात? घेर का भी तू ही करके आई सै। के बढ़िया दिखे? छोरी बुखार में सिलगण लाग रही सै। ठंडा पाणी की पट्टी टेकै सै सिर पे। बुखार हो गया? बुखार के हो गया? टिंगर नै तन्नै बेरा ए सै, दो दिन हो गए घर में बड़े। श्याम नै बात होई होगी छोरी तै, कह दी होगी आऊंगा, आया हाथ कोनी। हेज का मारया चढ़ गया बुखार। इब कड़ै टोह के ल्याऊं मैं जा तो, के कड़ै ठिकाणा सै उसका। एक बात और कह थी वा छोरी, न्यू बोली दादी जाड्डे आ गए, अरे मन्नै जाड्डा भी लागण लग गया, जर्सी भी चाहिएगी, जूते भी चाहिएंगे। स्याणी, या चिंता तो छोरे नै होणी चाहिए भाई, सर्दी आवै सै आगे, कपड़ा जूता ल्याणा पड़ेगा, या चिंता सै आप ही नै। वो ए तो कोनी किते जोगा, वो तो सारे काम ठीक बण ज्या। मैं तो स्याणी पैसे दे सकूं सूं, और के करूं? तैं तो पैसे दे देगा, इस बहू नै बाजार का बेरा तो कोनी। क्यों, आज तो गई तो कोनी, गई हो तो किमे ले आवै, घर तै बाहर तो कोनी काढी कदे। तो फिर के करां, किसनै रोऊं न्यू बता? जाम रह्या सै, उसनै रोऊंगी बैठ के नै। अरे घर नै बड़न का भी नाम कोनी लेंदा। वो ए ढंग का हो तो या कहाणी बणै ए कोन्या। उसनै किसे चीज कोन्या चिंता। ओ लाट साहब। हाँ भाई। हम भी बैठे होंगे उरे, म्हारे तै ए बात करणी होगी। हाँ तो बोल लो फिर। के बात है? खाऊं बाड़ बोल रहा भाई नू, कित जा रहा था? फिर थारा के तरीका न्यू है कि हाँ? ओए, ओए, ओए करने का मतलब? बेटा भी क्या इसका हो? क्यों? बेटा के तन्नै लखण कर राखे हैं? सै तू बेटा कहण जोगा? तो नहीं बेटा कहण जोगा तो मन्नै टोक्या ना करो, ठीक सै? तो वा टिंगरी जाम दी तन्नै, उसनै पाळण का भी हक होगा। जाम के तो सूरी नै भी गेर रखे हैं, गेल गेल हांडण तै न्यू कोनी लंघा रे। तो माँ, फालतू बकवास करने की तो जरूरत नहीं है। तेरी माँ, फालतू बकवास तू करता है कोन्या? के बोला है? जड़ा पैड़ी चाल ना, मन्नै सारा बेरा सै। ये धोळे नू डाढी नू ही कोनी हो रे। वा छोरी है ना, ठीक है। इतनी सिलगै सै, चाहे रोटी सेक ले, तेरा हेज में बांगी हो रही है। और तन्नै सै तेरे बाळकां का हेज, अक कड़ै मेरी लुगाई सै, कड़ै मेरी औलाद सै। तो मन्नै ऊंचा कोन सुणदा, आराम तै बात कर सकै। जाड़ां नै बेचण ला रही है, दांतड़े बाहर लिकड़ जाए, फिर हांडी जाइए। मेरे तो सारे पड़ जाओ, तै ठीक रहिए फिर। तो मर जाओ फिर। अच्छा, आज हम ये हो गए। नाश तो तन्नै करवा के धर दिया, बैठ के तू टाटा सुमो की फ्रंट सीट पर यो लठ बहन दिया मेरा। अरे मेरे तै 10 साल बड्डी, तन्नै शर्म आणी चाहिए माड़ी। 10 साल क्या ही बड्डी, एक दो साल का पास हो जाए आगे, 10-10 साल बड्डी है। बताऊं? झूठ बोला खामखा। मेरी बात सुन ले, तू तो मेरी माँ की उम्र नै लकोवै सै, क्यों? तो था मंदरा, तेरा कोई रिश्ता कोनी उठा था, जा मरी मेरा नाना फूक गया। अरे सत्यानाशी। देख किसी बात मारै छोरा। अरे मैं न्यू कहूँ सूं, ये जड़ जा सै ना, ये लुगाई काम कोन्या आऊंगी, सोचता घराली काम आओगी। ना, ना। हाँ, और मेरे तै बात छिपी कोन्या, कदे सोचता भाई, बात छिप रही सै। हाँ। मन्नै या बात तो कही है कोनी। हाँ, तो मैं बताऊं सूं तन्नै। बेरा सारा सामने है, न्यू ना सोचे ये चुप सै, तो इन्नै किमे कोनी बेरा। हाँ, तो के पुंजड़ पाड़ेगा मेरा कोई? अरे ना, के तेरा तो पाड़ा है, कौन सा पुंजड़ है? बेशरम सै तू, ले आंदा हूँ। बेशरम के कर ले? अरे लूंगा तलाक है। उघाड़ा। हाँ, लेगा तलाक, लेके दिखाइए तलाक लेगा। लेवांगे। तेरी चलेगी। कड़ै हरिया। कड़ै साड़ है। किते जोगा कोनी, म्हारी माटी पिटवावैगा। बहू का ना मार दे सत्यानाशी। जाइए भीतर, छो में गया सही हो। इसी औलाद पैदा होगी है भगवान है। ना और तो ठीक था। ब्याह दिया, ब्याह दिया, अपणा परिवार में रहो, अपणा गू खाण तै पेट भर सके। राजू बेटा, गोली ले ले, न्यू कोनी उतरे यो ताप। 1 घंटा हो गया पट्टी टेकण लाग रही हूँ मैं। ना मम्मी, दवाई कड़वी होवे, पापा कब आओगे? बेटा, पापा आओगे, जल्दी आओगे। कल बात करी थी ना आपने? हाँ। कहवै थे ना आऊंगा। कल फिर पापा नै जरूरी काम हो गया होगा, जा मारे ना आण पाए। आज टाइम लिकाड़ देगी साथ, जब भी पापा आ जाएंगे प्राची तै मिलण ताईं, है ना? और फिर आते के साथ पापा छो में नहीं आओगे, ना होंगे, प्राची का तो ताप चढ़ रहा है, मम्मी नै संभाल नहीं करी होगी। जा मारे कहूँ बेटा, गोली ले लेगी ना तो ताप भी उतर जाएगा। और फिर पापा के गेला बाहर जाइए, कल न्यू कहवै थी ना जूते लेके आने हैं मन्नै। हाँ। फिर बुखार में क्यूकर जाओगी फिर मार्केट में? तो ये बता, दवाई ला दूँ? ला दो। पापा के नाम पता ही बाज के ले लेगी। बेटा, मेरी बात सुन ले, अपना बोरिया बिस्तर बांध ले और राजीसाला में चली जा, ठीक सै? और नहीं उन पर साइन कर दे, मन्नै तेरे तै चाहिए तलाक। किसी बात करण लाग रहा है? तलाक वाली कौन सी बात होगी? 2 दिन में घरां बड़्या है, आंते के साथ तलाक वाली बात। बेटी, जा तू तेरी दादी धोरै भी जा। आसंग कोनी दो। ठीक सै छोरी, तन्नै बीमार कर रखी है। इस घर में जब भी कदम टेकूं हूं ना, तो मेरे माँ बाप तेरी मेर ले और मेरे खिलाफ हो जावैं हैं। तो मैं न्यू चाहूँ कि तू राजी सलाह तै मेरी जिंदगी चली जा। किसी बात करण लाग रहे हो आप? सात फेरे लेके नै इस घर में आई थी अर सात जन्म ती साथ रहण की कसम खा रखी है आपां ने। न्यू क्यूकर चली जाऊं मैं यो घर छोड़ के? न्यू कहा करें, साथ निभ्या करे जिद, जिद दोनों खुश हों। मैं तेरे तै खुश ए कोन्या यार। तो कमी के है मेरे में, न्यू बता दे नै। पहला सब किमे ठीक था, इब तन्ने मेरे में सारी कमी दिखण लागी, उम्र आली कमी भी दिखण लागी, मैं मोटी हूँ यो भी दिखण लाग गया तन्ने। पहला तो सब कुछ ठीक था। देख, कमी है जो है। तो तू मन्ने खुद देखण आया था, सारी बात तेरे स्यामी खुली थी, इसा कुछ कोनी था तेरे तै के मैं लको राखी है। अर तू ही, छोरी के ऊपर के असर पड़ेगा? छोरी के ऊपर जो असर पड़ेगा ना, वो देख्या जाएगा, लेकिन मन्ने अपनी जिंदगी भी जीणी है। मन्ने मत ना आत्मा तुम्हारा तू। बालक होए पाछे ना, बालकां खातर जिंदगी जीणी पड़्या करे। आपां ने जी ली जितनी जिंदगी जी लेणी थी। इब अपनी छोरी के बारे में सोचना है, वा पढ़ाणी है, लिखाणी है, कल ने ब्याह त्याह करके अगले घर घालणी है, बढ़िया संस्कार देणे हैं। इब माँ बाप के बीच में ये हालात हो रहे हैं, समझदार हो रही है वा। एक बात बताऊं, जो इतना प्रवचन सुणा है ना, तेरे माँ बापां ने तो तेरे खातर जिंदगी जी ली, लेकिन मेरे आले ने कोनी जी। मेरे आले ने दिखी गुट्ठी अर मेरी माँ ने दिखी पजेब। इब तो चाहे आप कितनी ए बात बना लो, उस टाइम पर तो आप भी खुश थे। इब दिखा आपने ये बात। खुश? अर मैं कद्दे भी नहीं हो सकता। उस टाइम पे सिचुएशन बेरा के बन रही थी, मेरा बाप मरण भाजा था, अक ब्याह करणा है तो इसे छोरी गेल, के करूं फिर मैं? तो फिर कोई बात ना, ना, देखिए, अपनी छोरी भी 8-9 साल की होण नै हो रही है, इब ती कोई दिक्कत कोनी आई अपने रिश्ते में, तू इब आगे क्यों खड़ी करण लाग रहे हो दिक्कत? इब आएगी दिक्कत। मेरी बात सुन, तू राजी सलाह चली जाओगी ना, तो इस जिंदगी का, इस घर का तमाशा नहीं बनेगा। नहीं तो बाहर आले ना दो तेरे खातर कहंगे, दो म्हारे खातर कहंगे। इब मैं किसी और ते प्यार करूँ हूँ और मन्ने उसे ते शादी करनी है। बस मेरे इसे बात की बाट थी। बेरा तो मन्ने भी है, अर मन्ने मन्ने नहीं, तेरी छोरी ने भी बेरा है। 3 दिन पहला जब घर आ रहा था ना, फोन ल्या के दिया मेरे ती उसने, अक मम्मी, किसे तान्या का फोन आया पापा के फोन पे। समझ तो मैं जब्बे गई थी। अरे फिर तू इतनी समझदार है तो यार अपना काम ले ना, तू जा। मन्ने मेरा परिवार कोनी दिखदा, मन्ने मेरी छोरी कोना दिखती। तेरी आंख्यां पर पट्टी बंध रही होगी, मेरी अब ना बंध रही है। मैं न्यू कहूँ तू भी खोल दे या पट्टी, बसा ले अपना घर, किमे ना धरया इन चक्करां में, मैं भी माफ कर दूंगी आपने। इन आंख्यां की पट्टी खुली है ना, जद्दे मन्ने दुनिया दिखी है, अर मेरी दुनिया तानिया में है, ठीक है? मैं तन्ने देख के भी राजी कोन्या, अर ईब तो मैं तेरे ते प्यार ते बात करने खातर आया था, लेकिन तू खामखा मेरा माथा खराब करेगी, अर मन्ने चाहिए तेरे ते तलाक। हाँ, यार, मेरे ती तलाक के मांगण ती तो आए हो आप। ना आप अपनी छोरी खातर आए, ना अपने माँ बाप खातर आए, और ना इस घर खातर आए। आप न्यू आए हो मेरे ते पैंडा छुटवाण ती। मेरी भी एक बात ध्यान ते सुन ले, मैं तलाक कोनी दूं, एक तलाक कोनी दूं। क्या थे? इस घर में ब्याही आ रही हूँ, आड़े मरूंगी, चाहे इब गिट्टी में गुट्ठा दे के मार दे मन्ने। मान जा। कोनी मानूं मैं। ना जुलूस कढवावे। काढ ले जन्नो जुलूस लिकड़े तो, मेरा रोज जुलूस लिकड़न लाग रहा रे। खड़े। बैठ। इन थप्पड़ां ते कोनी मरूं मैं, गिट्टी गुट्ठा दे दे मेरे। चुप है। क्यां तै चुप है? क्यां तै मारा, नू बता दे ना। ताम इसकी बात क्यों बर रहे हो? के उम्मीद से ताम इस तै? क्या था बात? ब्याह के ले आया था तू इसने, एक बस भर के गई थी। एक बात था बाबू। ठीक है। मेरी तो सुन ले, इंसान घर गृहस्थी अपनी क्यों बसावै है? कि उसकी कोई नामना भी तो चालनी चाहिए आगे। या इस घर ने के देश का है? क्यों? छोरी रही रे भाई। धोकणी हमने छोरी, छोरी तड़कै ब्याह द्या के घाल दूंगा। इस घर का रुखाळा कुण बण्या? छोरी तो इसी हमारी फेंक के चक्कर आ गया, भीतर सुआ के आई सूं मैं इबे। तो फालतू बात ना बनावे। अरे निर्भाग है। फालतू। छोटा सा बालक मार दिया, इतना लज्जा कोनी आंदी रे? बाबू, मन्ने किम्मे कोनी मारया, या माँ तो लारी झूठ बोलण है। झूठ कोनी बोलती, जाके देख ले। देख आड़े रो रो के ना तू कुणबा घाणी मत ना करवावे। अरे भाई, तेरे लिए बात या है ना, अक वंश वेल ना चला सकदी या, हमने कोई जरूरत कोनी। छोरी से ना, छोरे तो कम कोनी। मन्ने छोरी की जरूरत कोनी, मन्ने छोरा चाहिए है। तो कोनी मिला आड़े छोरा सारा, चल। बेशरम है। के चोटी में घी घाल देगा छोरा, नू बता दे ना। हाँ, वो पड़ेगा इसकी गंगा जी में कोथली। घाल देगा। हाँ? छोरी छोरी जाम लेंदा, मैं क्यों जामे था? अरे मेरा ना और तो मैं तेरी ढाल कोन छोड़ूं तेरी माँ ने। कोनी बेरा पाट्या था बेटा, तू इसा निर्भाग लिकड़ेगा ना, होंदी गिट्टी में गुट्ठा दे दूं रे। छोरे का तो ओड्डा पकड़ रहा मायो, इसका न्यू है। असली बात हम भी समझां के है, ठीक है। बाबू, सै तो सै, ठीक है, मेरा इसके गेल्या मन नहीं मिला, मेरे इसके गेल्या विचार नहीं मिला, और विचार मिले बिना घर गृहस्थी नहीं चले, ठीक? काम भी तेरा या आया होगी, देख लिया आखिर में, कद सोचता हो। मन्ने कोई जरूरत नहीं है। मेरा तो सत्यानाश हो जो, और जे वो सत्यानाश इसका सहयोग तै सुधर जा, तो मन्ने इसका सहयोग की कोई जरूरत नहीं है। जिसका चक्कर में हांडै सै ना बेटा, तेरे बारह बाट नहीं हो जाता, मन्ने कह दिए। याद रख ली मेरी बात। कोई बात कोनी बाबू, अपने आप देख लूंगा मैं, ठीक सै? अगर बीन बजाए तो किमे ना होए, भैंस है ये, भैंस है। जे भैंस से फर्क पड़ा तो कोनी दूं तलाक मैं। तेरी या ता करवा दूं, पड़ी रह। निकल जा, निकल। घर में ना बड़ जिए, ओड़े रहिए उस रांड के धोरे। बेटी रो ना। बेटा, रोए तो क्यों अपनी आँख फोड़ लाग रही है? तन्ने हम किमे कहंदे हो तो बता। तो माँ इतनी भूंडी जली कट्टी सुना के गया और कह देते छोरी बाट देखी थी, एक बार गोदी में ठा के। बेटी बथेरी कही सै, निर्भाग सै, के कराई बे, के काट के गिराई सै ना। यो हमने भाई तो मरा रही सै। माँ ने ऐसा ऐसा बोल दे, तू तो उसका ब्याही आ रही है, तन्ने तो बक्से के था यो। निर्भाग सै, इसकी जबान टूट रही है। और हम तो बेटी तेरे गेल सां देखे। जा, उस खोला ने संभाल ले। के संभाल ले बहन की? और बेटा, पैदा हो गई छोरी ने एक बार किमे दे दिए दूध ताता करके ना। लिटा के तो आई सूं दिखा, हम जावां घेर में। खा लिया। की हो गया? आ गया आप? अरे मैं तो आ गया। फिर कर दिए उसने साइन तलाक के पेपर पे? आहो, ऊपर ही धरे हैं साइन। कोनी मानना वा। रो है, फंड करे है, माँ बाबू कब्बू कर रखे हैं। पर नू तो फिर मैं नू कह रहा ना, दूसरी लुगाई ये कहवाऊंगी, मन्ने तो वा इज्जत मिले कोनी पावे। यार, क्यां कोनी पावे इज्जत मिल तने? मैं रह तेरी गेल्या, उसती बता कुण सा हक देण ला रहा हूँ मैं? गेल्या तो है, पर वड़े साथ तो नहीं रह सकते। लीगल वाइफ जिसने कहा करे ना, वो तो ना कह सकते ना लोग, कहवें तो मैंने दूसरी हैगी। मेरा माइंड में एक तरीका है। एक बात बताऊं, तू चाल अपना उड़े, दोनों धोरे रहोगी ना, आपे जलत हो जाएगी साली के, बैग ठा जाएगी आपे, के दिक्कत सै? ना भूंडा होना पड़ेगा और ना जलूस लिकड़ेगा। तो इसका मतलब घरां चालूं मैं तेरी गेल्या? तो और की के दिक्कत है? और हाँ, एक बात और बतानी भूल गई, वो मकान आला बार बार वहाँ आके परेशान करे, नू कह किराया देओ। इसने भी साला ने दिमाग खराब कर रखा है। मैंने कही थी उस तक, 7 तारीख ने पेमेंट आ जाएगी, सारा किराया कंप्लीट कर दूंगा। ले हर ओड़ा बोड़ा चक्कर काट के आ जाए है, कोई दिक्कत नहीं है। अगर जब अपन ओड़ा घरां चले जावांगे ना, तो अपन ना तो इस किराया वाला का माथा लागण की जरूरत और ना उस रांड तै टकरण की जरूरत, दोनों का समाधान हो जाएगा। या बात तो सही कहो हो। उस तरियां भी आज तक कदे नहीं घर ने ले गए हो, ना माँ अर बाबू तै मिलवाई सूं, इब इस बहाने उन तै मिल तो लूंगी। तानिया, एक बात बताऊं के, तू उस घर में चली जाओगी ना एक बार, तो तेरे तो उड़े पां जम जाएंगे और उस रांड ने उड़े तो झोला ठाणा ही ठाणा पड़ेगा। चिंता ना करे तू, और तू भी होगी ना मेरे साथ में, तो डबल ताकत मिले यार मन्ने। अकेला पड़ जाऊँ हूँ, तीनों के तीनों बाहर को फिर जाए मेरे। ये बात तो ठीक कहो सो, मेरे धोरे भी आप रहोगे ना, मन्ने भी ताकत मिलती रहेगी। अक हाँ, मेरे गेल्या खड़ा है, मेरे आगे फालतू कोई बोल ना सकता। और देख, उड़े तक ना तो तेरे कोई धक्के मार सकता और ना मेरे, क्योंकि सब किमे मेरे नाम करवा रखा बाबू ने। अच्छा। फिर ये भी तो एक काम कर। एक बार तो कॉफी बना ले यार, या फिर चल सामान पैक कर, शाम वाली ट्रेन ते निकल जाएंगे। ठीक सै। ठीक है ना? मैं कॉफी बनाऊँ, आप बैठो इतने। ठीक है, तो बन जा तो मैं टकर के आऊँ इतने। अच्छा। माए। हाँ। पानी लेके आऊँ मैं। लिया बेटी। अर नू कहूँ थी, वो बाबू ने याद तो कह दी, आज तो फीस जमा करवाया होगा प्राची की। आंदी साथ कहूँगी बेटी, रोज की कौन चाल्या करे ये? वो तो रोज का आज कोनी, टेम लाग्या तड़का जाऊंगा, तड़का कोनी परसों जाऊंगा। माँ, कदे बाबू धोरे रुपये ना हो, जा म्हारे टाइम का बहाना लेंदा हो, कहंदे हो तो मेरे भाई तै बात करूँ घरां। बेटे, एक बार उसने तो पूछ लियो, भाई तो फिर बाद में सै। तो वो तो माँ, कई दिन हो गए, वा कल तो नू भी कह थी, स्कूल में मैं क्लास में खड़ी कर रखी थी। इब जिनकी फीस टाइम पर ना जानती माँ। इस माणस ने रोई थी मैं, और वा ये बात बन गई। मैं बालक ने है ना, इतने बालकां के मैं खड़े कर दें तो ओड़े शर्म हो जा सै। हाँ, तो पर वा तो माँ बेइज्जती भी घणी मैं समझूं बेटा उसने, शर्म की मारी जिबे तो आई सी गली आ सै। ते घरां कोनी के बाबू? घरां कोनी, घेर कन जा रहा सै। ठीक सै माँ, आज मैं कर लूंगी बात। मैं लिया हूँ एक बार, हैं? लिया। फिर भीड़ हो है उड़े नलके पे। तो घेर में के करण लाग रहे हैं? घेर में तन्ने बेरा कोन्या के, काटड़ा काट कोन लगा दे रहे, वो खुला आ गया। ढंग तै बांध के गई थी, ठीक सै, अर बहाने ना भरे। तन्ने न्यू भी बेरा था छोरी की फीस भरणी सै। मैं बहाने मारूं हूँ ना, टोपा दूध दे दे सान, मन्ने बता दिए, फीस तो छोरी की भर दूंगा, बढ़ाए दिन सी बतो। बढ़ाए दिन वो तेरी ये बाट देखेंगे। अक प्राची का दादा आओगा, इतना हम याड़े बैठे रवां हैं। फिर के गाम छोड़ां सां? गाम छोड़ण की बात ना होंदी, बालक ने क्लास में खड़ी कर दे ना तो बेइज्जती होया करे। थारी टेम पे तो थी कोनी ये बात, आजकल के बालक ना उठते हैं। इसा कौन सा मास्टर है जो खीनू की पोती ने क्लास में खड़ी करेगा? मैं आप कह आऊंगा मास्टर ने और फीस भर आऊंगा जाके। टाइम पे फीस भर आवे ना तो कोई किसी के बालक ने खड़्या ना करे, उनका सिर ना फिर रहा ठीक से। स्याणी, एक दो दिन का आगा पाछा हो जाए अगर इसी बात ना से। तो जाके कह आवे। अक देख इतने दिन फीस कोनी से, और मेरे टाबरां ने कहने की कोई जरूरत कोनी। तो फिर एक के दो दिन तो लेट होए सां, फिर आ जाणना यार। नू तो सा कोनी भाई, हफ्ता 10 दिन, 15 दिन हो ना जी, मास्टर कह्या करे, इतना कोई ना कहवे। कोड बर जागा, छुट्टी हो लेगी जी बे। तेरी बातां के जवाब दी गान तो म्हारे आड़े खड़्या रहना पड़ा, या ढंग लग जाया ना जा। तो चाल जा फेर इबे, आरता करूं तेरा। आरता एक बार करया था ना, वो बहुत सुथरा होया था। इसी नीम की डाली मारी थी तेरी बेबे ने, आंख नू ही नू बची, आंख का पर्दा पाट ज्या रे। कड़े घूम रहा तेरा दिमाग, कान के पर्दे हो से, आंखें में पर्दा कद घलण लग गया? अरे आड़ू भाषा में पर्दा है काना, ये पुतली सी बोलना सी ना भीतर ने, या तो होश ही हो जाया करे। वा मोनिका डॉक्टरनी रोहतक गेट पे, करी ना अस्पताल, मित्त लाखों का अस्पताल, वा डॉक्टरनी खुद कह साची बात करे है। देख ले, खप्पर बनाई सास है, तन्ने डॉक्टरनियां नाम बड़े याद रह गए, मेरी माँ का नाम पूछ ले, मूल याद ना पावे तेरा। अगली ने अस्पताल बना रखा से, एमबीबीएस डॉक्टर से, कोई मामूली बात कोन्या। और कोई अच्छा काम करेगा ना, तो उसका तो नाम होएगा। तो मेरी माँ भी कम कोनी डॉक्टरनी तो, ठीक से, टिक्का काट के 500 का पकड़ावे से, कदे तो 1100 दे से। मन्ने तो तेरा नाम याद से, वो ही भतेरा, तेरी माँ तै के लेना देना से। अच्छा, जिसकी सासू मर जाए, हनुमान रोवे से और फीस भराए, ये बात तो न्यूए चालेंगी। जा सूं। हाँ, तू तो नू जाणा बात लगा ली, भूल जाएगी भी, भूलूं कोनी मूल भी। अरे जा सूं ए। और टेम तै आ जाइए, लंगार भी संभालना से। चल्या तो जांगा, मन्ने नू बता दे, अलमारी चाबी कड़ धर रखी से, पैसे कोन ले जाने स्कूल में। चल, मैं दूंगी। आ जा। ले, आप लागियो तो आना आया। हाँ भाई। प्रदीप है। ओ प्रदीप है। कौन सा भाई है? वाह, ऐसा के हो? हाँ? चांद का टुकड़ा। हाँ। माँ राम राम। हो री से माँ राम राम है। शर्म ना इतना है, यो तो बेशरम था है। गलत तन्ने बितार लिया अपनी। ये तम के चाहो नू बता दो मने। अरे नू चाहवां, तू तो फूक रहा खासा है, छोरी हो रही, और तू इसने ठा लिया भाई, लिया आया क्या तेरा? यार राजी हो रहा रहना मैं। हम तो राजी कोनी है। तो तेरे राजी तो मन्ने के मतलब है? तू तो राजी कोनी हो मेरे मरे भी। वो बहू कड़ बड़ेगी, नू बता दे ना मन्ने फिर। मन्ने कोई मतलब कोनी। अच्छा, तू ही रहेगा फिर इस घर में। तन्ने बेरा कोन था, अक यो बैठा है, इसका एक छोरी भी है। माँ, इसने सारा बेरा है। फिर डूब तो या गई, इन्हें सब क्या का बेरा होंदी रास्ती, और बासड़ी डाल के लगे ले। घर में बड़न की किमी जरूरत ना, हाँ, जिस रात आ था, उस रात चला था। बढ़िया बकवास करने की जरूरत ठीक है। ओए। बुढ़ापा हाँ। दुआ लेगा बिना कदे घुट पे मारूंगा, कदे पता ही कोन, ठीक से। मेरा मड़ा नेक कोन बनता, रात उठी ना बन गया। तू चुपा ला। अरे माओ से। भगत ने विचार लिया अपने ने। बेशरम। मैं बेदखल कर दूंगा। तो पुंदड़ पड़वा दिए जा। हाँ, फिर अंडे का रोंदा। हाँ, बेदखल लिखवाए जा। सब की मतलब तेरे का नाम है। तारे धक्के तू रहन दे, ना गाल में चलुसता रहे। हाँ, ना इसने कुंगर ने दरवाजा खासा है। काट ले नरे ली पुंदड़ पड़वा दिए तेरा भाईचारा हम इकट्ठा करके। ओ ले भी तन्ने क्यों दंगा ले? तमाशा बनाने ते मतलब है तो। तन्ने बना रखा तमाशा, मारा जाम के ने। फालतू बकवास नहीं कर देगी। ना टेटुआ दाबेगा मेरा। मर जा पे। मैं क्यों मर जाऊं? जा, नू बता दे ना, तू मर जा। अरे फिर तो मेरे सर क्यों हो रहे हो काका? हाय। सही हो रहे हैं, गलत हो रहे हैं। गाल में तो बोली कोनी। के सोच समझ के आई है इसका, न्यू तो बता दे, के दिखण लाग रहा था इसका है? हाँ भाई। कुछ भी हो, हम एक दूसरे से प्यार करा हाँ। मैं इनको ये प्यार खिंडे खिंडे हांडेंगे, जब थोबड़ी पर लग गया तो एक है। तू किमें करवाओगी ये माँ? हाँ, करवाऊंगी भाई, मैं भी नुए बाट देखूं जो कोई म्हारा हम करे और थारा सिर होके मर रहा हूँ। क्या कहते हो? भाई, नू करे, इतना रहना है ना भाई, और किधर रहना ला जाओ। आड़े रहने की जरूरत कोनी। प्राची, बेटा, बाहर खेल ले। मारूंगा मैं तो। ठीक है। ए बेटी, काम कर ले, जा, जा थोड़ा, जा। हैं? ले, छोटे छोटे टाबर सही है, के कहेंगे? इन्हें कोनी आवे शर्म है, छोरी से, एक माँ से, एक बाप से, किम्मे कोनी। या दिक्कत से के? ना ईंद का चांद है। ये शर्म वाले डंडा नहीं, अपने सर पर ठाए अपने। इसने भी कोनी दी तो किम्मे भी अपन किम्मे कोनी से। या उरे रहोगी, यो बैग ठा भीतर। मैं सिर खोल दूंगी तेरा इब। यो घर तेरा कोनी, घर मेरा, समय कोनी रहने दूं आड़े। यो घर से मेरा दादा का, तू कल लेके आया था। तो हाँ, दादा की जमीन में पोता का हक था, ठीक है? अरे, अरे, नंबर ले, बता दिया, ले बात है। मैं साले भीतर। हाँ, से निकल ले, बढ़िया, सोच लो। क्या तू निकल ले। की करवा मेरे मर रहा। छोड़, छोड़, छोड़। बस, या औलाद कोनी भाई काम की। हैं? छोड़ दे। इसका किम्मे मार ले इसका। उठ। बाप। मेरा है, लेके अरे। मेरे कौन जाओगे? हाँ? क्या चल रहा है? मर जाएगा यार। अरे। हाँ। मारेगा के? ओ जमाए। ते क्यों इसका गला पाले रो परे सै, पड़न दे, तन्नै नू बेरा सै, तेरी औलाद इसी सै। हाँ भाई, रहण कोनी दूं घर में, कदे सोचदा हो। इतनी रह के दिखाइए, गाम कट्ठा करूंगा आज। इतने धक्के में थारा सांस चढ़ गए, जे अच्छी कोहणी काहनी लाग जाए तो मरे जाओगे। हाँ भाई, मरे बात सुन दो तम इब। मार ए दी, नू समझ ले तन्नै तो। चुप है। इसके अर मेरे बीच में किसे नै आण की कोशिश करी, जान तै मारे जाओगे। अर उती बता दिए तेरी बेटी नै, हाँ, नहीं रांड का मार दूंगा जेळी में। जेळी। आज हम रोवां हां ना, नू तू भी रोगा। या बाप की बददुआ सै, और बददुआ तो है ना, बर्मा का भी सिंहासन हिला दे सकते, स्याणा बणदा हो। खप्पर भरणा सै, खप्पर भरणा, माणस नै मार के हाथ कोन धोवै। औलाद ना जाम री, के बेरा कौन सा जन्म का बैर जाम रहा है यो। नहीं इसे बेटे हो हैं के? राक्षस पैदा हो गया म्हारै, औलाद कोनी पैदा होई। बेटा तू रोगा ना, घणा रोगा, नू समझ ले। मैंने को सुआ बहू के देखा गया के ना, पाणी लेण जा रही सै। मम्मी। प्राची? मम्मी, पापा ने दादी के भी मारे, दादा के भी मारे और एक नई आंटी ने लेके आ रहा है। पापा घर आ रहा है? हाँ। आंटी ने लेकर आ रहा है? हाँ। दादा दादी का क्यां तै मारे फिर? पता कोनी। अच्छा, चल बेटा, कोई बात ना, मैं जाकर ना बात करूँगी तेरे पापा तै। गलत बात है ना ये तो। नू कर प्राची, तू थोड़ी बार खेल ले। देखो प्रियांशी बाट देखे तेरी, हैं? फिर आ जाइए थोड़ी बार खेल के घरां। जा। घरां किसने लिया ये? माँ, माँ। ए। माँ। हाँ बेटा। क्या हो गया? ए बेटी। नू की ढाल सिर पकड़ रही है? बाबू। बच गया आज तो। खंडवा नू की ढाल खाट पर पड़ा है। ए बेटी। तू बैठ एक मिनट, मैं टोकणी तार आऊँ। ए बेटी, यो जमा इसा पैदा हो गया। बस। किसने लेकर आ रहे हैं माँ? उसे रांड ने लेके आ रहा जिसके ऊपर वो कूदै सै। क्योंकि सारे और की परी बता। कहने की तो जरूरत कोनी है, ठीक सै। तेरे ती बताण ला रहा हूँ अच्छे ढाले। अर या ली मैनू खातिर आ गई, तू मेरी माँ है। ना बेटा, तन्नै माँ आले कौन से कहण कायदे रख दिए रे? अरे खाट के ऊपर गेर के तन्नै मार दिया माँ का। तू माँ कहण नै भी तरसै है के सत्यानाशी? ये काम भी करण लग गया, माँ बाप के ऊपर भी हाथ ठा दिए। तू करवा रही है सारे खेड्डू। जे तू चाल जा ना अड़े तै, तो किम्मे दिक्कत कोनी होवे। या कौन सा? कल हो तो जागी। या मार के रहेगी। बता, हमें नहीं रहोगे, क्या कितना रहोगी? हाँ, तो तू बेशक लिकड़ जा, करते, कोई आए लिकड़ जा। घरां क्यों लिया आप? हाँ। जब राख रहे तो राख के रहण दे इसने। क्या बात है? कम तै कम यो घर तो मत छीने मेरे तै। घर कौन छीन तेरे तै? छीनण लाग रहे आप, ये लिया के बिठा दी। के बीते यो छोरी के ऊपर है? हैं? वो छोरी की टेंशन मन्नै भी है, तन्नै अकेली नहीं। तन्नै टेंशन है? उसने अपनी आंख्यां तै अपने दादा दादी पिटते देखे आड़े तेरे धोरै। मेरे ती जाके ने डर के ने उसने बताई। छोरे। अरे सै। हैं? आज वो छोरी बालक सै, तड़के बड्डी भी होगी। शर्म कर ले। हाँ, किमे न किमे करवा होगा बाबू। हाँ। मार मारी, वो हमने बर्दाश्त कर ली। पर इस बहू ने पिटदे ना देखा बेटा। म्हारी चाहे तो जान ले ले, म्हारी तो एक मुट्ठी राख बननी है, वा न्यूए उड़ जाएगी। फिर इसका के टैंकर भरना राख का? हाँ। कम तै कम तो शर्मा ले, तन्नै के नू कोनी बेरा के यो ब्याह थे है। म्हारे एक छोरी भी है, तू आगी इसकी गेला मुंह उठा के ने। शर्म कर तो और कोन्या। ठीक सै, और हम ही एक दूसरे ने ना छोड़ सकते। वो तो मन्नै पहले बेरा ना था ईका ब्याह हो रहा है, पर बाद में जब बेरा पाटा, जब हमारी अटैचमेंट इतनी होगी थी, हम एक दूसरे ने छोड़ ए ना सका थे। चुम्बक बन गया था मैं, समा इसा होगा, वो चम्मा न खींचेगा ना, न्यारे न्यारे पड़ जाओगे। इसा कोई पैदा ना होया जो हमने अलग कर दे। समा आओ सा ना, सब न्यारे न्यारे हो जा सा। ठीक सै बाबू, के नाड़ लकाउण लाग रही है? तन्नै बेरा लागेगा, जद या तेरी छाती पर होगी, और कितने दिन तू आड़े बैठी रहोगी। बैग ठा के तू लिकड़ेगी इस घर तै या नहीं? वो तो बेटा टाइम बताओगा, कौन लिकड़ेगा और कौन उरा रहेगा। ऐसी या सा आई, अपने माँ बाप छोड़ के शर्म कोनी आई। हैं, इसका ब्याह रखा था, ठहर रखा, टाबर सै, तू के करेगी जाके ना? इसी इसी माँ बापां धोरै ना रहा करें, वो न्यू रहा करें, उठाऊ चूल्हा, आज कित्ते, आज कित्ते। ये दिखा है तन्नै, घर परिवार वाली सही है, ये काम कोनी करे रही है। हाय। ए भगवान। ए भाई। हाय नीलम, बेबे मैं तो फंस गई यार। मैं तो न्यू सोचू थी इसका अच्छा घर बार होगा, सब किमे होगा, पर देखा थोड़ा टूटा खूड सै इसका तो। बावली और के, दुखी होगी यार मैं तो कती ए। पर्सनैलिटी तो तेरा आगे बेरा ना कितना रुपया है कि मैं ना ही दो रहे। और ये बस ठीक सै। एक मिनट रुकिए, करूँ तेरे धोरै। के दिक्कत सै? ओ, इसका दिक्कत कोनी, दिक्कत मेरा है, तू क्या सोच रही है? माँ, आराम तै बात कर लेना यार, आराम तै बात। मन्नै जो तै बोली है ना, वो सारी सुन ली। के कह थी, के सोच के आई थी? उसकै गाड़ी, बंगले, सब कुछ नाम सै। इसकै भूंड तै भी नाम कोनी। के तो मेरी पोती कै नाम सै अर के मेरी बहू कै। तो फिर रहण दे, उस चीज तै मन्नै के मतलब है? मन्नै रुपया थोड़ी ना देख्या है। तो? हम तो प्यार करां एक दूसरे गेल, जित जागा मैं तो ओड़े गेल चली जांगी। अच्छा। तो देख ना। प्यार में टूट रही सै। मेरी बात सुन बेबे, देख, मैं झोली फैलाऊं तेरे आगे। मेरी छोरी ना बाप के प्यार ती बहुत घणी तरसै है। मैं उस खातर कहूँ तन्नै, देख, तन्नै तो कोई भी अच्छा घर परिवार भी मिल जाएगा, कोई अच्छा छोरा भी मिल जाएगा, पर मेरी छोरी नै एक बाप वो नहीं मिलेगा। ज्यांतै रहम की भीख मांगूं तेरे तै, चली जा यो घर छोड़ के ना। फिर मैं कित छीनू हूँ? छोरी नै माँ का प्यार मैं दूंगी, बाप का प्यार वो देगा। प्रॉब्लम है कित है? तू चली जा नै। के बकवास कर रही है? या ना जा, या आड़ै फेरे लेके आई थी, तेरे की ढाल कोनी भाज के बड़ी आड़ै। अर रात रात और रह जे, तड़कै नै बेदखल करूंगी अर बुला के पुलिस दोनों कै मरवाऊंगी धक्के। फिर मरवा दिए, इबे के मरवा दिए धक्के। इबे तो सुन है, रात का के बेरा, कौन जीवै है अर कौन मरै है, भरोसा है? 1 मिनट का भरोसा कोना माणस का। मैं ना जाऊं पर कित्ते भी, मैं तो आड़े रहूंगी। तू, तेरे तो देवते भी जांगे कोडे कोडे। माँ चल। खड़े नहीं। बेबे, समझ गई? मान जा ना। किसकै आगे बोलण तू चल नै। ड्रामे दिखा रही बेफालतू के, देखिए ना। तू आड़े चुप पत्नीवर्ता। और अपनी जबान कै लगाम। चल माँ। समझ गई? अपने आप नै ना देखती, कोड सै। सीरियल है। वो कित अर यो कित। तान्या, तान्या, माए। क्यों भ्या भ्या करै सै, के हो रहा सै? सवेरे सवेरे का टेम, एक तो सोलह माथा बोल। फिर तू भी सोलह माथा बोल ले। के काम हो गया मेरे तै? तान्या कित सै? क्यों? तान्या कै मैं पीछे पीछे हांडूं? सुत्ती पड़ी होगी। कुआं पड़ जा। तू पड़ जा कुएं में। क्या हो गया फिर? कित सै वा? मन्नै ना देखी जी। पता नहीं। तो इसका क्यों मारा सामने, क्या मेरा? हाँ भाई। ले। हाँ? ये कोई मतलब अरे हर जी पे मारते सै। तै करा कोनी के? फिर हमने क्या करा, देख ले। तो होंदी तो उरा दिखे यार भाई। तो हो रखी सै, चमन्नी सै, गोद में घाल ली अठन्नी सै। हाथ घणे चाल रहा है इसके। सवेरे सवेरे बेरा ना के। चाह पाणी पीना सै, लड़ाई करनी इनने। क्या हो गया? क्या हो गया रे? माँ। हाँ बेटा। वो मेरी अलमारी खुली पड़ी थी। हैं? तो मैंने देखा तो वो टूम टाम भी कोनी अलमारी के में, सारी अलमारी का वो लॉकर है ना, खाली पड़ा है। सै कोई जवाब इबे, ले दे टूम इबे। वो लेगी बेटी। ये तेरी फिल्म देना टोके इबे। बहू कोन थी, वा बारी काढण आई थी इस घर में, अर वा काढ के जांदी रही। हीरो बरगे कोनी हुए देखा थी वा। मतलब वा लेगी माँ? तो और कौन लेके जाता बेटा? श्याम भी ठीक ठाक सोए थे। हाँ भाई, अरे तू बोलता कोन है? सुन्ना क्यों हो गया? सुन, सुन, एक बात बताऊं, रात नै मैं उठी थी अर वा फोन पर लाग रही थी फुसर फुसर करने, न्यू नहीं बेरा पाट्या वा बात किस तै कर रही थी। रात नै फोन पर बात? हाँ। अरे डागी लुगाई के कड़ै फोन मिला दे, ठिकाणा थोड़ी हो सै। और फिर बेटी डर गई मैं इसका साई तै। एक बार तो हिम्मत बनाऊं थी, फिर मेरी हिम्मत बनी कोनी, मैं उल्टे जाके सो गई। वा धोखा कर गई मेरी गेल। हाँ? मैंने तो बहुत उम्मीद थी उसतै, मैंने तो सच्चा प्यार करया था। मन्ने के बेरा वा मेरे धन दौलत के पाछे लाग रही है। ले भाई, ये तो अमर हो गया होगा तेरा प्यार है। हाँ, मरूं कोन था? उसकी खातर माँ पै हाथ ठा दिया, अरे जन्म देने वाला बाप पै हाथ ठा दिया, जिसने ओट जोट करया, पढ़ाया लिखाया, तन्ने के कदर राखी उस रांड के चक्कर में आके ना? अरे बा, मैं मारा तो फिर हम तेरे वर्गे कोनी बेटा। मार दो माँ, मैं मरना ही चाहूँ हूँ। न्यू कहा कर। ठिकाणा तो कोनी मराएगा। पेट में तै डला भी काढ दे ना, वो भी अच्छा लग गया करे। बेटा बेटी का पत्थर हो जाया करे माँ बाप। स्याणे आदमी न्यू कहा करे, शादी सात जन्मों का बंधन हो अटूट है। शादी इस गेली करी थी तने, उस गेली कोन करी। काम या होगी, वा कोन आवे। मेरी घेटी भींच दे बाबू। घेटी तने म्हारी भींच दी सारा के बीच में। जीणा भी उसकी गेला था तने है। अरे वा नहीं है तो मरणा भी उस खातर है तने। राम कुछ भी कोनी के। मैं उस खातर कोना मरदा। उसे खातर मरण लाग रहा तू। तने न्यू बेरा लाग गया, वो तने धोखा दे के चली गई। जब भी तू न्यू कह घिट्टी में गूठा दे दे, तो न्यू क्यों ना कहता रीना, मेरे में गलती होगी, मैं आगे तो अपनी दुनिया बढ़िया ढाल बसाऊंगा। क्यों गलती मानना का? न्यू मतलब प्यार करया था उससे, जिसका प्यार अमर होगा। अरे तने सारे छाती पे तने पा टेक दिया तने, हैं? उसकी बुलाई उड़ा बोल रहा था यो, जड़ा वा बोल रही थी, उड़ा बोल रहा था यो। माँ बाप बेटा किसे बुरा कोनी करया करे। कुछ ना चाहिए मैं इनको, मेरी औलाद खातर रह ले तू, हंसी खुशी रह ले इस घर में। मैं किसे के सामने कुछ कह सकता ना, कि बोल सकता ना, क्योंकि कर्म मन्ने इसे करे हैं, जिन कर्मां की सजा सिर्फ एक है, वा है मौत है। और वा मिल जावे ना तो मेरी आत्मा ने सुकून मिल जाएगा। अरे सत्यानाशी, अरे डूब के मर जा रे, इबे भी वा भीख मांगण लाग रही है, तेरी सारी गलतियां पे पर्दा गिरण लाग रही। माँ। और तू उसका गेल पास। अरे इसी बहू मिलेगी के, न्यू बता दे मने। इबे भी तन्ने रहण की कह सै, तन्ने म्हारे बाहर ठाया मरे के। हैं? न्यू तो हम भी न्यू सोचां, म्हारा छोरा ठा दिया, म्हारा को जीणा कोना, कुआं में पड़ जावां रे। गई बात है। ठीक कहूँ सूं मैं। म्हारा क्या होता रे? बेटा। एक आशा म्हारा। हाथ तो हम जोड़ लेंगे, सोणे ढाल इस बहू की कदर करनी सीख ले। अरे या घर की लक्ष्मी है। हाथ ना जोड़ो बस, बढ़िया ढूंढ बसा ले मेरी गेला, हाथ तो मैं जोड़ लूंगी। वा तो आंधे आई थी और लेगी बटोळ के ना, लुगाई ना थी वा। तम ठीक कहो थे माँ, मैं धोखा में था, तम सच में। कोई बात। बाकी आगे इसी गलती का मौका दोबारा नहीं दूंगा मैं। बस तो चल, तू आराम ते बैठ, चा ल्याऊं तेरे ती बना के, चल।